कहमरिया कहमरिया करे लप लप पहिरेलु कपड़ा टप टप लागेलु लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप पप। नमस्ते प्रणाम, हम आप लोगों के छोट भाई जैकी राज एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सब लोग के स्वागत बा। और आज हम बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा ई गाना आप लोगों के बहुत ही ज़्यादा पसंद आई बिल्कुल फ्री सॉन्ग बा। हमार भाई जे भी भाई के गावल चाहता गा सकला। ये ट्रैक पे बा बिहार के लइका मस्त मस्त, बिहार के लइका मस्त, यही ट्रैक पे लिखले आटी हमार भाई। तो जे भी भाई गाना के गावल चाहता बिल्कुल गा सकला, कोनो भी दिक्कत ना होगी। अगर राइटर ऑफिशियल चैनल पे आप नया है तो प्लीज़ इस चैनल के सब्सक्राइब करें। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जाए आज के वीडियो देखल जाए कैसन बा। ताई सुनल जाए आज के वीडियो कैसन बा। जान मारेला गजब स्टाइल, बम हऊ कि हऊ मिसाइल, दो बार गाना इसको। हाँ जान मारे गजब स्टाइल, बम हऊ कि हऊ मिसाइल, कोइल चाहिए टच टच, हाँ कोइल चाहिए टच टच, हो गहिनी साचो गच गच। कहमरिया करे लप लप पहिरेलु कपड़ा टप टप लागेलु लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप। तो वीडियो आप लोग ये मुखड़ा आप लोगों के कैसन लगल। चलिए बिना टाइम वेस्ट करे शुरू कर जा। फर्स्ट अंतरा देखल जा, फर्स्ट अंतरा कैसन बा। ताई फर्स्ट अंतरा सुनल जा, फर्स्ट अंतरा कैसन बा तो सुनल जा। लाले बाली पिस्टिक तहार लाले बाटे टीका, सब लोही की तहार आगे लागेली फीका। इसको दो बार गाना है। हाँ लाले बाली पिस्टिक तहार लाले बाटे टीका, सब लोही की तहार आगे लागेली फीका। अब बोलो ना तू भोजपुरी, सही जाला ना अब दूरी। कहमरिया करे लप लप पहिरेलु कपड़ा टप टप लागेलु लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप। तो फर्स्ट अंतरा आप लोगों ने क्वेश्चन लागल। अगर आप चाहते गाना में आपके नाम आवे, चाहे आपके कोनो डिमांड होके हमारे भाई, तो आप कमेंट करके जरूर बताएं। आपके भाई के वादा बा कि आपके डिमांड जरूर पूरा हुई। अगर आप चाहते हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल तो स्क्रीन पे आप नंबर शो करते हो 8756090687 हमारा पर्सनल नंबर पर आप कॉल करके अपन गाना लिखवा सकते। चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बात आई सुनल जा। तो चलिए सुन जा लास्ट अंतरा। हाँ जहाँ जालू तहाँ सब कहरेला बड़ाई, सच कहीं जो ही की राज कहबो ना भुलाई। दो बार इसको भी गाना है। हाँ जहाँ जालू तहाँ सब कहरेला बड़ाई, सच कहीं जो ही की राज कहबो ना भुलाई। ए पटना के 56 छुरी, तनी समझ हमार मजबूरी। कहमरिया करे लप लप पहिरेलु कपड़ा टप टप लागेलु लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप लॉलीपॉप पप लागेलु लॉलीपॉप। तो चलिए वीडियो आप लोगों को कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। अगला वीडियो हम कौन ट्रैक पे लेके आए इहो कमेंट करिए। अब मिले जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब करें। नमस्ते।